धीमहि ओम ईशानात् सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। श्री गंगा गोदावरी माता देवतायै नमः। वेदोक्त सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। आत्म प्रदक्षिणं मंगलार्चना वाला अट्लने ఉండండి। पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवा अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। श्री गंगा गोदावरी माता देवतायै नमः। आत्म प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि। रुचिरकुचतटीनां नाट्यकाले नटीनां प्रतिग्रहमत तत्र प्रत्यहं प्रादुरासयेत्। धिमिकि धिमिकि दिद्धि दिद्धि दिद्धिद्धि थिगत थिगत तत्थै थय्य थय्येति शब्दः। धमरुडिण्डिम जर्जर झल्लरी मृदर रुद्रगडत्रगडादयः झटिति झाङ्कृत हृदयं सुखयन्तु ते। श्री गंगा गोदावरी माता देवतायै नमः। छत्रमाच्छादयामि चामराभ्यां विजयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्दोलिकानारोहयामि अश्वानारोहयामि गजानोरोहयामि। समस्त राजोपचार देवोपचार भक्त्योपचार शक्त्योपचार पूजार्थम अक्षतान् नमस्कारान् समर्पयामि। అందరూ చెప్పండి। గతం పాపం గతం దుఃఖం గతం దారిద్ర ఏవచ ఆగత సుఖ సంపత్య పుణ్యాత తవ దర్శనాత్ మంత్రహీనం క్రియాహీనం పౌర్ణమి ప్రదోషకాల కరుణాబ్ధే శ్రీ మహాదేవ శంభో। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। ओम शांति शांति शांति। लोका समस्ता सुखिनो भवन्तु। यजमानस्य मनोवाञ्छितं वरं नडिपिస్తున్నటువంటిది ఆ అమ్మవారు।